बलौदाबाजार के कलेक्टर दीपक सोनी ह आज जिला कलेक्टर कार्यालय के सभागार में अलग-अलग विभाग के समीक्षा बैठक के आयोजन करिन। ए मौका में कलेक्टर के निर्देश रहिस हे कि निर्माण कार्य से संबंधित जतका भी योजना हे और ओखर एजेंसी के भुगतान के कार्य ला जल्दी संपन्न कराया जाए, जेखर से निर्माण कार्य में होने वाला देरी ला रोके जा सके। संगे संग सभी गांव में स्वीकृत मनरेगा के विकास कार्य ला भी समय-समय के भीतर पूरा करे के निर्देश कलेक्टर डहार ले दे गे हे। कलेक्टर के कहना रहिस हे कि विभागीय कामकाज के समीक्षा के संगे संग केंद्र और राज्य सरकार के जतका भी कल्याणकारी योजना हे, ओमा हितग्राही मन ला लाभ दिलाना अधिकारी मन ला सुनिश्चित करे के जिम्मेदारी दे गे हे। ए संबंध में एक क्रियान्वयन करने वाला एजेंसी के भी जिम्मेदारी तय करे जाही। कलेक्टर के कहना रहिस हे कि यदि कहीं ठेकेदार के काम में कहीं कोई विलंब के शिकायत मिलथे, तो ओखर भुगतान रोक दे जाही और ओखर खिलाफ वैधानिक कार्रवाई भी करे जाही। उनकर ये भी कहना रहिस हे कि धान खरीदी के मामला में भी ज्यादातर सहकारी समिति ला तत्काल भुगतान के निर्देश जारी करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।